बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं कैसर अहमद राजा। उम्मीद है आपकी तबीयत बिल्कुल ठीक होगी। किस्सा है एक ख़त का जो कि पुलिस ट्रेनिंग सेंटर ने लिखा, मेन पुलिस आईजी साहब को एड्रेस किया। प्रॉब्लम ये है, बताया उन्होंने कि हमारे पास ट्रेनिंग सेंटर में रहीम यार ख़ान से सबिहा बीबी नाम की एक पुलिस ऑफिसर हैं, जो उनके इदारे ने यहाँ पे, उनके जो डिपार्टमेंट है उन्होंने भेजा है यहाँ पे ट्रेनिंग के लिए एक ख़ातून के तौर पे, लेकिन वो तो ट्रांसजेंडर हैं। अब मसला ये है कि हमारी जो बाकी फ़ीमेल जो ट्रेनीज़ हैं, दे आर नॉट कंफर्टेबल कि वो एक एक ट्रांसजेंडर है, इन फॉर ऑल प्रैक्टिकल पर्पसेस एक मर्द है जो औरत के रूप में यहाँ पे आया हुआ है, और उसने यहाँ पे ट्रेनिंग, हमें तो इस चीज़ का बताया ही नहीं गया था। तो अब हमारी बाकी जो यहाँ पे ख़वातीन पार्टिसिपेंट्स हैं, दे आर नॉट वेरी कंफर्टेबल। तो अब हम क्या करें? ट्रेनिंग तो हमने उनकी रोक दी है, लेकिन आगे फर्दर बताइए। तो ये ख़त सोशल मीडिया पे आपकी नज़र से गुज़रा होगा, लेकिन मैंने इस पे पहले तबसरा नहीं किया, इसलिए कि मैं अपनी स्ट्रेटजी के मुताबिक जो डेवलपिंग न्यूज़ होती है उस पर मैं तबसरा नहीं करता, इसलिए कि आप उसकी ऑथेंटिसिटी को आप कंफर्म नहीं कर सकते। लेकिन अब जबकि पुलिस ने इसको ऑफिशियली एक्नॉलेज किया है तो अब इस पर बात की जा सकती है। वेल, यही वो चीज़ें हैं जो हम कितने वक्त से कह रहे थे कि इसकी बड़ी शदीद सोशल इम्प्लीकेशंस होंगी। बड़ी शदीद सोशल इम्प्लीकेशंस होंगी। ये लोग जाएंगे, फीमेल टॉयलेट्स में भी घुसने की कोशिश करेंगे। ये लोग हर, अगेन लेट्स नॉट मेक इट वेरी अबहॉरेंट, बट अगेन यूज़ योर इमेजिनेशन कि ये कहाँ कहाँ जा सकते हैं, और ये मुश्किल होगी। बसों में जो मखसूस नशस्तें हैं ख़वातीन की, वहाँ पे भी किसी खातून के साथ जब बैठेंगे ट्रांसजेंडर बन के, बड़ा बड़ा मसला बन जाएगा। हाँ, ये अगेन ट्रांसजेंडर की टर्मिनोलॉजी को मैं एक्सेप्ट नहीं करता साइंटिफिक बेसिस पे, रिलीजियस बेसिस पे, लेकिन क्योंकि वो कानून में लिखा है तो मैं इसलिए यूज़ कर रहा हूँ कि ये तो लिटरली आप किसी को कोई हक दे के उसको कहें कि नहीं, वो देखो तुम्हारे, तुम जेंडर एक्स हो और अब आगे तुम सब कैटेगरी में फॉल अगर खातून के तौर पे कर रहे हो तो ये तो तुम्हारा राइट है। लेकिन यहाँ पे एक टेक्निकल प्रॉब्लम है। आपको याद होगा मैंने कुछ अर्सा पहले कहा था कि ये पुलिस वालों के अंदर भी तो वही गैरत है ना, वो भी तो इसी माशरे का हिस्सा है। ठीक है, वो कैसे बर्दाश्त करेंगे कि ये फिर माएँ बहनें बेटियाँ सारी उनकी उनकी भी तो हैं ना वो, राइट। तो उनके साथ कि मर्द आके बैठ जाए एक औरत के प्री टेक्स्ट में, क्योंकि उसने अपने जेंडर पे नादरा के सिस्टम में उसने ये लिखवाया हुआ है, तो क्या ये एक्सेप्टेबल होगा? ऑब्वियसली नॉट। और ये उसका एक सबूत है कि पुलिस वाले, लॉ एंड ऑर्डर में होता है ना, ऑर्डर मेंटेन करना होता है, पुलिस ने लॉ बनाता है, जो हमारा लेजिस्लेचर है, जो पार्लियामेंट है, उन्होंने, अब पार्लियामेंट ने कानून बनाया है, तो जो ऑर्डर मेंटेन करने वाले हैं उन्होंने किस कानून के तहत इस पुलिस वाले को रोक दिया है, सबिहा बीबी नामी इस ऑफिसर को, जबकि जो लेजिस्लेशन है उसमें तो लिखा हुआ है उनके पास तो राइट टू एक्सेस है। किस बेस पे उन्होंने रोक दिया है? दैट इज एग्जैक्टली व्हाट आई वाज सेइंग कि ये प्रैक्टिकल नहीं है, ये लोगों में लड़ाई झगड़े कराने वाली बात है। इट्स सिंपली इनसेन कि आप किसी मर्द को कोई भी नाम दे के, औरत का उसको आप जेंडर उसकी आप चेंज कर दिया आपने ऑफिशियली, और आप कहते हैं इसकी बायोलॉजी भी चेंज हो गई है, फिजियोलॉजी भी सारी चेंज हो गई है। अब क्या कहेंगे जो बाकी पुलिस ऑफिसर्स हैं, कि अब आप उनको जेल में डालेंगे? आर यू गोइंग टू गो टू दैट लेवल ऑफ फाशिज्म कि अगर वो खवातीन हैं वो किसी मर्द को एक्सेप्ट नहीं कर रही हैं इस बेस पे कि उसने खुद को औरत डिक्लेयर किया हुआ, तो आप उन खवातीन को अब जेल में डालेंगे? एंड एक्चुअली जहाँ तक लॉ का ताल्लुक है ना, उसमें तो ये फैशिज्म मौजूद है, क्योंकि उसमें लिखा हुआ है कि सारे के सारे रियासती इदारे बशमूल नादरा उसे एक्सेप्ट करेंगे। तो पुलिस वालों ने खुद ही कानून तोड़ दिया है अपना, गैरत की बेस पे। बिल्कुल ठीक किया, मैं नहीं कहता उन्होंने गलत किया है, लेकिन मैं ये कहता हूँ कि इस कानून में आप इबाम देखें कि ये जस्टिस की प्रोटेक्शन के लिए नहीं है, ये कोई फॉरेन एजेंडा है जिसकी प्रोटेक्शन के लिए है। और नाम और देखे जी, हमारे ख्वाजा सराओं को ये करते हैं, इतने बड़े झूठ बोलते हैं लिबरल हमारे, इतने बड़े। ये आप अभी पिशावर का देख लें कि पिशावर में बता रहे हैं कि वहाँ पे जो जेनोसाइड हो रही है, ये हो रही है। मैंने एफआईआर पढ़ी है, तीनों के तीनों मर्द थे, पोस्टमार्टम रिपोर्ट्स भी, तीनों के तीनों मर्द थे, और झगड़ा उनका आपस में कम्युनिटी में हुआ, जो टेरिटोरियल वॉर होती है, जो ये हमारे जो वेग्रेंट्स हैं या हमारे ये जो आपको भिखारी नज़र आते हैं, इनके भी अपने अपने एरियाज तकसीम हुए होते हैं कि एक दूसरे एरिया में नहीं जा सकता, वो उसके एरिया में नहीं जा सकता। वो तीन मर्दों की, जो कि खुद को उन्होंने ख्वाजा असरार डिक्लेयर किया हुआ था पब्लिक की नज़र में, उनमें लड़ाई हुई, वहाँ पे कत्ल हो गए। और इस कदर गज़ब के ये झूठे हैं कि इन्होंने ये तासुर देना शुरू कर दिया लिबरल्स ने, कि शायद ये जो इस बिल के खिलाफ रेजिस्टेंस आ रही है तो लोग उनको कत्ल कर रहे हैं। नो मॉरल्स, कोई शर्म नहीं आती इन लोगों को, कोई हया नाम की चीज़ नहीं है। और अब जो इन्होंने एक नया काम स्टार्ट किया है, अभी मुझे क्लिप भेजा, आई डोंट केयर, मैं नाम लेके बात कर लिया करता हूँ। एक डॉक्टर महबूब, आई एम नॉट श्योर मर्द हैं या औरत हैं, आई एम नॉट इंटायरली श्योर, बट अगेन आउट ऑफ रिस्पेक्ट अगर वो खुद को औरत कहते हैं तो आई हैव नो एविडेंस, चलें। और दूसरे जो इनके नए नीचे हैं, क्या नाम है, सैयद मुजम्मल साहब, उनका किसी ने क्लिप मुझे भेजा कि इस पर क्या तबसरा है।
میں حیران رہ گیا کہ یہ دو خود کو پڑھے لکھے پروگریسو لوگ ہیں اور کر کہہ رہے ہیں ایڈ ہومنم. ایڈ ہومنم کیا ہوتا ہے؟ ایڈ ہومنم ہوتا ہے کہ آپ کسی آدمی کے آرگومنٹ کو ایڈریس نہیں کرتے ہیں بلکہ اس کو ڈسکریڈٹ کرنے کی کوشش کرتے ہیں. جتنے لوگوں کے نام لیے، الماس بوبی کا نام، سینیٹر مشتاق صاحب کا نام، جماعت اسلامی کے اور لوگوں کا نام، باقی لوگ جو لوگ ہیں جو اس کے خلاف ہیں، ایون یوتھ کلب والے بھی، سب کے وہ ان کی ذات پہ اٹیک کر رہے ہیں. دیکھیں، آپ ذات پہ اس وقت اٹیک کرتے ہیں جب آپ کے پاس دلیل ختم ہو جاتی ہے. تو اچھا طریقہ یہ ہوتا ہے کہ جب آپ کے پاس دلیل ختم ہو گئی ہے تو آپ ایکسیپٹ کر لیں، کیونکہ اس میں یہ کوئی ذاتی شکست یا ذاتی فتح والی بات تو نہیں ہوتی ہے. یہ تو ایک پروگریشن ہے ان دی سروس آف نالج. آپ ایکسیپٹ کریں کہ ٹھیک ہے، میرے پاس دلیل ختم ہو گئی ہے. لیکن یہ اس قدر خون لگا ان کے منہ کو کہ یہ لوگوں پہ ذاتی حملے کر رہے ہیں، ڈسکریڈٹ کر رہے ہیں. آج یہ الماس بوبی کا جتنا ان پہ کیچڑ اچھال رہے ہیں ان کی پرسنالٹی پہ، آج وہ کہہ دے کہ نہیں میں آپ لوگوں کے ساتھ کھڑی ہوں یا کھڑا ہوں، I'm not entirely sure وہ ان کا جنرل پروناؤن کیا ہے، کہ کس حوالے سے وہ خود کو شناخت کراتی ہیں، وہ ساری کی ساری ان پہ جتنی ہے وہ کالا کی عمل رہے ہیں، وہ ساری کی ساری خود ہی اتر جائے گی. تو دس از what it has come down to کہ آپ ہمارے ساتھ اگر ہوں تو پھر تو آپ آپ بالکل ٹھیک ہیں، اور اگر ہمارے خلاف ہوں تو پھر چیز یہ ہو رہی ہے. سوری، بات کرتے کرتے میرے ذہن میں ایک اور چیز آ گئی کہ یہ اس قدر عقل سے پیدل طبقہ ہے. اسی پوڈ کاسٹ میں وہ جو ڈاکٹر محروب کا یہ کہنا کہ ہم پہ یہ الزام لگتا ہے کہ ہماری فنڈنگ ویسٹ سے آتی ہے، تو سعودی عرب بھی تو پاکستان کے ویسٹ میں ہے. I mean that person doesn't even know کہ جب ہم ویسٹ کہتے ہیں یا دنیا میں جب ویسٹ کہا جاتا ہے تو وہ کوئی ایک جیوگرافیکل پوزیشن نہیں ہے. اور سید مزمل ہی ویل اویئر گائے، اختلاف اپنی جگہ پہ، بٹ آئی ریسپیکٹ ہز نالج. ان کے فیشل ایکسپریشنز دیکھنے والے تھے کہ what exactly is this person saying now. وہ بیسیکلی ان کا یہ خیال ہے کہ ویسٹ کسی جیوگرافیکل ایک جگہ کا نام ہے اینڈ دیٹ از ویسٹ. یعنی وہ اگر ہم اسٹینڈرڈ اپلائی کریں تو ساؤتھ افریقہ کو بیچ میں نکال دیتے ہیں، نمیبیا کو نکالتے ہیں، نیوزی لینڈ کو نکالتے ہیں، آسٹریلیا کو نکالتے ہیں، بیکاز نن آف دوز کنٹریز آر ان ایکچوئل جیوگرافیکل ویسٹ. ڈزنٹ ایون انڈرسٹینڈ کہ سویلائزیشن یعنی ایک تھیم ہے جس کو دنیا میں جہاں فالو کیا جاتا ہے اس کو ویسٹرن سویلائزیشن کہا جاتا ہے، ارسپیکٹو کہ جیوگرافیکلی کہاں ہے وہ ملک. پر اپیرنٹلی سعودی عرب چونکہ ہمارے ویسٹ میں آتا ہے تو دیر فور ہماری سویلائزیشن بھی ویسٹرن ہی ہے. I mean, this is the knowledge level that we are dealing with. Sorry, میں کبھی اس طرح سے بات نہیں کرتا، لیکن کیا weird people. Anyway, تو بات ختم کرتے ہیں یہاں پہ، تھوڑی سی لمبی ہوگی، کہ یہ بیسکلی ان لوگوں کی اب حالت ہے کہ ایک ہی کیس میں وہ سارے کا سارا سامنے آ گیا. اور ابھی اس کا جو ایک اور بھی ہونا ہے، یہ جو میں خط والی میں بات کر رہا ہوں، ابھی ایک اور بھی اس کا ہونا ہے. یہ جو اسلام آباد پولیس نے جو ایڈورٹیزمنٹ ایک پبلش کیا ہے کہ ٹرانسجنڈرز بھی اس میں اپلائی کر سکتے ہیں، تو وہاں پہ کیا ہوگا؟ یہ تو جگہ جگہ ہوگا. وہاں پہ اگر کوئی خواتین ہیں وہاں پہ جو ٹریننگ لے رہی ہیں، اور وہاں پہ کوئی مرد اپنے آپ کو نادرا کے ریکارڈ میں اپنے آپ کو عورت ڈکلیئر کر کے وہاں پہ ٹرانسجنڈر وومن فار ایگزامپل بنا کے وہاں پہ چلا جاتا ہے، اور انہوں نے بھی انکار کر دیا، تو پھر آپ کیا کریں گے؟ یہ عجیب بات نہیں ہے کہ آپ نے اتنا ان افیکٹو نان فنکشنل قانون بنایا ہے کہ جو آرڈر کو مینٹین کرنے والے ہیں وہ خود ہی اسے انحراف کر رہے ہیں کہ نہیں بھائی. اور جو جواب دیا ہے جو اپنا پنجاب پولیس نے، اس نے تو کہتے ہیں نا کمال ہی کر دیا ہے. انہوں نے کہا نہیں، ان کی رہائش کا ہم نے علیحدہ سے انتظام کر دیا ہے، یعنی کہ ٹریننگ وہ ساتھ کریں گے اور رہائش علیحدہ سے ہوگی. کیوں؟ رہائش کے وقت کیا ہم اسے کہیں گے مرد، اور ٹریننگ کے وقت کیا کہیں گے عورت؟ بیسڈ آن what exactly؟